खुला हवा म हे उड़ना, अउ बदरा संग रहना, बिजुरी घटा बने दुनिया, अइसन मोरे कहना। मोला हवा म हे उड़ना, अउ बदरा ए माया नगरी म आके मनुष्य मन लोभ, मोह, माया म फंस गे। ओ मनुष्य साधारण बन गे। ओ मनुष्य मन अपन परिवार के उद्धार बर मोर शरण म आके। बाबा, आप मन के बताए हुए रास्ता म चल के अपन बुद्धि, अपन चालाकी से भोला के दादी ला ठग ले हंव। शाबाश बच्चा, काय ठगे हस? नावा लुंगी ठगे हंव गुरु बाबा। त गुरु दक्षिणा काबर नइ देथस रे? लाने हंव गुरु बाबा। भोला, अब तक ओकर लुंगी ला फाड़े हस का बेटा? हाँ दादी। मैं तोला बताए बर भुला गे रहेंव। वो का हे ना, जब गिल्ली डंडा खेल के आत रहें ना, तो चिंताराम कका ह मोला रस्ता म रोकवा के कहिस, "बेटा भोला, मोर एक काम करबे का?" त मैं कहें, "बता ना कका, का काम हे?" त कहिस कि "ए लुंगी हा मोर से चिरात नइ हे, त तैं चीर देबे का?" त मैं कहें, "एमा कोन से बड़े बात हे, मैं चीर देथों।" तो लुंगी ला धर के मैं फर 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 करके ओकर हाथ म दे दे हंव। त तोला कोन बताइस दादी? बेटा, कोई के नुकसान करे म तोला मजा आथे का? ये बहुत गलत बात हे। कोई के नुकसान करे के जगह तैं ओकरो मदद करते, वो अच्छी बात होथे बेटा। इसना गलत नहीं करे, कोई ला पत्थर नहीं मारे, कोई के कपड़ा नहीं फाड़े, कोई के छानी छप्पर म पत्थर नहीं डाले। त नाती बोल के हाँसत हस एकर मोर जगह एक झापड़ लगाहूँ ऐसी में। दादी, मोला माफ कर दे, मोर से गलती हो गे, फिर कभू ऐसना नहीं करंव। कोई बात नहीं बेटा, आज के बाद ऐसे गलती मत करबे बेटा, अगले के लिए ध्यान रखबे, ऐसे दोबारा गलती कभू झन करबे। दादी, मोर करा दिमाग नहीं हे का? नहीं भोला बेटा, तोर म तो दिमाग भरे हे, पर बचपना भी भरे हे बेटा। तोर दिल एकदम साफ हे बेटा, गंगा जल के तरह। तैं एकदम भोला बेटा अस। तोर दिल म ना तो खोर कपट हे, ना ही लालच हे, ना ही हिंसा हे। तैं एकदम भोला बेटा अस बेटा। तोर यही भोलापन ह तो मोला खाए जाथे, चिंता लगथे बेटा। यहाँ ये दुनिया हर एकदम कोर कपट म भरे हे। अउ तैं एकदम भोला भाला बेटा यार, कइसे तैं ये जमाना म जीबे खाबे, आगे बढ़बे, यही चिंता मोला खाए जाथे बेटा। भोला, मोर जाए के बाद म तोर ध्यान कोन रखही बेटा? दादी, तैं कहीं जात हस का? यही तो सच्चाई हे बेटा, जो धरती म आथे, ओला एक दिन जाए ला पड़थे बेटा। जइसे सब जाथे, वइसे मैं भी जाहूँ। आज से जब भी आप अगरबत्ती खरीदने जाएं, ये अगरबत्ती लेकर के आएं, सील अगरबत्ती लेकर के आएं। इस पैकेट में आपको मिलेगा एक कूपन। उस कूपन के द्वारा आप जो है रिश्ते जोड़ो लाखों जीतो प्रतियोगिता में हिस्सा लेकर के आप लाखों रुपया जीतने का अवसर प्राप्त कर सकते हैं। तो जब भी खरीदें, सील अगरबत्ती ही खरीदें। दादी, महूँ जाहूँ तोर संग, महूँ ला साथ में लेके चलबे का? बेटा, ये दुनिया में आए बर कोई ला कभू कभू साथी तो मिल जाथे, लेकिन जाए के समय कोई ला साथी नहीं मिले बेटा। जो आए हे अकेला, जाही भी अकेला। अभी तो तोर बहुत लंबा समय रास्ता हे बेटा, ओमा तोला चल के दिखाए ला पड़ही। ये दुनिया के हर एक दुख सुख, हर चीज ला तोला सहे बर पड़ही, सीखे बर पड़ही। तोला वो रास्ता म चल के पार करे ला पड़ही लल्ला। यही तो सच्चाई है बेटा। तो दादी, झूठ का होथे? झूठ, क्रोध, कपट, लालच, कोई दूसरे के लिए जलन कपट करना, किसी के चीज पे लालच करना, किसी के साथ झूठ बोलना, यही सब तो बुराई है बेटा। पेक्का, तैं कास ठगेस आज रे? आज तो मैं लंबा हाथ मारे हँव गुरु बाबा। मोर हाथ सोना के चैन लगे हे, सोना के चैन। शाबाश बच्चा। जी गुरु बाबा। आज तो तैं मोला खुश कर दे हे। आज तोर लिए खास इंतजाम हे। तैं कइसे लंबा हाथ मारे, ये निकम्मा मन ला बता। गुरु बाबा, तोर सिखाए कला ला इस्तेमाल करके घर के हल्दी ला सिंदूर बना के ठग लेंव। देख रे चारा, सीख एकर ले कुछ। जी गुरु बाबा, आज ले मैं वादा करत हँव कि लंबा हाथ मारिहँव। देख कजरा, तहूँ आज एकर वादा कर कुछ। जी गुरु बाबा, आप मन के आदेश ला मैं स्वीकार करत हँव। अगली बार से आप ला मैं निराश नइ करँव। पेक्का, तैं हर कला म निपुण हो गे हस। आज ले तैं मोर खास आदमी हस। अउ तुमन एकरे कहे ला मानिहा, मैं पेक्का ला आदेश दहाँ, वो तुमन ला कहत जाही। ठीक है गुरु बाबा। दादी, त सब कोई यहाँ काबर आथे? बेटा, यहाँ अपन अपन कर्तव्य ला पूरा करे बर आथे बेटा। का ये कर्तव्य का होथे? ये कर्तव्य का होथे बताओं? माँ बाप के सेवा करना, भूखी को खाना खिलाना, प्यासे को पानी पिलाना और जरूरतमंद के लिए सहायता करना, जानवरों के लिए भी लगाव रखना, इंसान के प्रति हर एक के लिए प्रेम रखना अपने मन में, यही तो कर्तव्य के पालन होथे बेटा। दादी, मैं तो अपन कर्तव्य ले चूक गे हँव। का चूक गे बेटा? तैं तो मोला खाना खिलाए हस, पर तैं तो अभी तक भूखी प्यासी हस। रुक, मैं तोर लिए खाना लेके आत हँव। हे साईं बाबा, तोर लाखों लाख धन्यवाद करत हँव पिता। अब लगत हे मोला कि भोला ला समझे म कुछ सुधार आवत हे। मोला तैं शक्ति देबे कि मैं भोला ला ए संसार के रीति दुनियादारी ला सिखा सकौं पिता। चला घूम के आबो बोधिन घर ल थोकन। चला ना। चला। चला घूम के आबो, चला। चला। काय खुशबू आवत हे, देखा तो, काय अगरबत्ती जलावत हे, ए, बोधिन ह, सिक तो भारी खुशबू आवत हे, काय जलावत हे, हाँ, अगरबत्ती बोधिन ह, काय खुशबू करत हे ते बोधिन ह, अगरबत्ती जलावत हे। महर करत हे। कहर महर करत हे, बोधिन घर, मस्त कहरत हे, बोधिन घर। बोधिन, काय जलावत हे, अगरबत्ती, कहर महर खुशबू आवत हे। बोधिन, कहर महर करत हे। कहर महर करत हे, काय अगरबत्ती जलावत हस वो? ये आवा, बैठा हो, बैठा, बैठा। हाँ। चलो बैठो। बैठा, बैठा। ये देख, ये अगरबत्ती के खुशबू पूरा मोहल्ला भर में फैलथे। एकदम अच्छा अगरबत्ती हे, बहुत सुंदर हे। हाँ। एमा इनाम भी बहुत सारा, आजे ही मंगा लेबे। मोला हवा में उड़ना, अउ बदरा संग रहना, बिजुरी घटा बने दुनिया, अइसन मोर कहना। मोला हवा में उड़ना, अउ बदरा संग रहना, बिजुरी घटा बने दुनिया, अइसन मोर कहना। सपना, भोला के सपना, सपना, भोला के सपना, सपना। हाँ। चलो। दादी, मैं अपन कर्तव्य ला नहीं निभा पाए हूँ। मैं अपन माता पिता के खोज नहीं कर सके हूँ। भोला, तैं हिम्मत झन हार बेटा, अभी तो तोर सामने मा बड़े बड़े चुनौती आही, बड़े बड़े कठिनाई आही, ये सब ल तोला पार करना हे। फिर अपन माँ बाप ला एक दिन तैं जरूर ढूंढ निकालबे। मोर विश्वास हे बेटा कि मोर भोला बेटा अपन माँ बाप ला जरूर एक दिन ढूंढ के निकाल लिही। अभी तो तोर पूरा लंबा जिंदगी खड़े हे बेटा। ये जिंदगी म तोला सुख दुख, सच झूठ, ये सब के सामना करे ल पड़ही बेटा। देख बेटा, सुख दुख तो आ ही जाही, सच झूठ के रास्ता कौन से तैं चुनबे, ये ह तोर ऊपर हे बेटा। दादी, सच और झूठ के फरक मैं कैसे कर पाहा? सच और झूठ के अलग-अलग रास्ता होथे, लेकिन सच के रास्ता म चले बर बहुत कठिनाई पड़थे। जो सच के रास्ता म चल जाथे, ओला आगे सुख और समृद्धि मिलथे बेटा। तो ये झूठ के रास्ता का होथे? ये झूठ के रास्ता हर ना चले म बहुत आसानी और सरल लगथे, लेकिन बाद म यह ऐसा परेशानी म डालथे कि इंसान ला राक्षस झूठ के बन के लील लेथे पूरा। बेटा, तैं अच्छा कर्तव्य करबे, अच्छा काम करबे, तभे तो अच्छा फल पाबे बेटा। जीवन अर्पण करे बर इंसान ला कुछ काम करे ला पड़थे। जब काम करबे, तो ओमा पैसा मिलही, अनाज मिलही, ओकरे से घर चलथे बेटा। बिना काम करे कुछ नहीं मिले। बेटा, सुनत हस? अब तोर दादा या मोर उमर नी रह गे कि घर के बोझ ला हमन उठा सकी। अब तोरे ऊपर भरोसा हे बेटा, घर के बोझ ला तैं उठा। तोर बराबर के, तोर जमरिया के सब लइका मन अपन अपन घर के बोझ ला उठा लिन। त देखथंव त तैं असनेच हस। दादी, तैं चिंता झन कर, अब मैं बड़े हो गए हंव ना, अब मैं घर के बोझ ला उठा लूहूं और तोर और दादाजी के सहारा बनहूं। मोर राजा बेटा हर अब बड़े हो गे, बड़े जैसे समझदारी से बात करत हे। मैं बहुत खुश हंव बेटा। अब जा, अच्छे से तैं सो जा, अउ महूं जात हंव तोर दादा के देख। गोली दवाई दे नइ हे, अभी तक ले रात हो गे। मोला हवा में उड़ना, अउ बदरा संग रहना, गुजरी घटा बने दुनिया, अइसन मोर कहना। मोला हवा में उड़ना, अउ बदरा संग रहना, गुजरी घटा बने दुनिया, अइसन मोर कहना। सपना, भोला के सपना, सपना, भोला के सपना, सपना, भोला के सपना, सपना।